भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। तू आड़ै आगी? तन्नै बेरा कोन्या मन्नै भिंड जाणा था? फेर मैं गेल्या जांगी? मैं तन्नै गेल्या कोनी ले जांदा। नू भूखा बाणा जांगा के? किमे रोटी राटी घाल दे यार। मन्नै कोनी बेरा, घलवा ले तेरी माँ पै, सारी हाण सिर पै चढ़ी रह वा। तो तै रै, तै घाट घालै है। मन्नै के कह दी? कुकर बोलण लाग रही है, मैं आराम तै बात करूँ हूँ। रहण दे, दिखै जिसा आराम तै बात करणा है, वो बुढ़ली नै सिखाया होगा। थारे दोनों का क्यों बहम हो रहा है? नूने तो माँ कही जा, तू तो बहू का गुलाम हो रहा है। नूने तेरे लागी रह है, यो तो माँ की मानै है। फेर के गलत कहूँ हूँ? बड़्या रह माँ की काख में सारी हाण। रोटी भी घलवा ले तेरी माँ पै। भूखा चल्या जांगा और तो के है। फेर चल्या जा, के स्यान धरै है? मैं तो सारी हाणे देऊँ हूँ, एक आधी बै तेरी माँ पै भी ले लिया करे। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। आऊँ हूँ, डट जा। आले खेल बिना भाई घर बारी दुख पाया करै सै। पहली ना जा, के मेल बिना। मौसी, नू नाट्टे काम कोनी चालै। मेरी बेबे नै ले जा, कितने दिन हो गए? भाई, हम कोनी घालां, लामणी पड़ रही है म्हारै तो। एक आदमी में तो दो होण नै हो रहे हैं, काम कुण करेगा घर का? तम तो काम काम दिखी जा है, नू दिखै कोनी, ले जाओ, बाळक सै। फेर बाळक थी तो अपणे घरां राखै रे, क्यां तै ब्याही थी? मौसी, उल्टी ना बतळावै, आराम तै बोले, तेरै छोरी कोनी जब बतावां तन्नै। भाई, ऊंचा कूद अर चाहे नीचा कूद, एक तार लाख तै घालूं कोनी इसनै। क्यों कोनी घालै माँ? मैं तो जाऊंगी, मेरा भाई आ रहा। के बात है, तन्नै घर कोनी चाहिए? अरे तेरी माँ का लोग करेगा काम है? मेरी माँ का लोग क्यों करेगा माँ? बेटी दे राखी रे, या नौकरानी बणा राखी थोड़ा है। घणी फालतू बोलण की जरूरत ना, ना घुटने तोड़ दूंगी तेरे नै, कदे बणाऊं तन्नै सांडणी। मौसी, गलती भी तू करै अर फेर मारण भाजण लाग री। इसनै समझांदा कोनी तेरी बुआ नै, तेरे स्यामी कितनी बोलण लाग रही है। जब तू ए कोनी मानदी। अर सुणे, ब्योंत के पैसे कमजोर हो, छोरी कानी हाथ ना उठा दिए। ये संस्कार दे के भेजे थे के एक सासू सुसरा के स्यामी बोलिए? अरे डट जाएगी के नहीं? मैं तो डट रही हूँ, कोनी जावै या। और बैग देख तू घर तै बाहर, तन्नै मैं बताऊं। बेटी, तन्नै भी समझणा चाहिए, सारा काम खिंड रहा अपणा। बाबू, सारी हाण मैं समझूं के? तो 10 दिन पाछै चली जाइए, चाहे महीना रह आइए। काम का टाइम चाल रहा सै, या पीहर में जागी, और इसका तो तीसरे दिन का काम सै, ले हराड़ा धरना धर ले, हाँ कने लेके जाऊंगा। हाँ तो लेके जाऊंगा, इतना जल्दा कोनी दिखा दूंगा। चल ना कने कुत्ते, ई पीछे मेरे घर नहीं बड़ जाइए तू। तू क्यों रुक्के मारण लाग रही है? छोरा का साळा, नू तो देख ले। फेर साळा सै म्हारा, चोटी मूतैगा? नाटण लाग रही जब कोन्या घालदी। तो ये बात आराम तै मैं करण लाग रहा था ना। बेबे, खड़ी हो, तैयार हो। बावळा हो रहा के भाई तू? इसके तो सब तुम काम कोनी समझा बेबे, या आड़े रह जाओगी के? उड़ै जाणा ए बंद कती। तू उल्टी बात क्यां तै करण लाग रहा है? ना तेरा जीजा घरां, अर इसका तो रोज का काम है, उस तै पूछे बिना कुकर चालूं? फेर इसका मतलब बेबे तू चालै कोनी? आण दे तेरे जीजे नै, सांझ नै बात करूंगी। आऊं तो गी ए घरां, न्यू के सरै घर बिना। फेर इब मैं जाऊं? के बात, हाथ लगाणा था के? बैठ जा, रोटी पाणी खा के जाइए। ल्याऊं मैं बणा के चा, बैठ जा। अरे एकला क्यूकर चाल्या आवै सै? रजनी नहीं ल्याया? कोनी खंदाई बाबू उसकी सासू नै। क्यां तै भाई? न्यू बोली, म्हारै तो धानां की लामणी आ रही सै, धान काटांगे, एक आदमी में दो बणै सैं, कड़िया में को लिकड़ै थी। फेर धान छोरी काटेगी, सीली काट्या रहे तै। बाबू, तन्नै रिश्ता इसा घर में कर दिया, साबुत उम्र वा छोरी घुट घुट की मरेगी। ओड़ै पार पड़नी मुश्किल सै। के बेरा के के सुणावै थी उसकी सासू मन्नै, आराम तै तो बोली ए कोनी, और बूढ़ा थी तो बोलणे कोनी देंदी। जिस घर में लुगाई की चालण लाग जा ना बेटा, वो घर का नुए नाश होया करै। मन्नै कही थी तेरे मामा तै, मका कोन्या लागता विचार बढ़िया इनका, मतना करवाओ रिश्ता, पर मान्या कोन्या। मामा पर रुपये ले रहा होगा, के किमे दाब होगी, जात कोनी मान्या। छोरी की जिंदगी खराब कर दी कती। बता, आ जावै घर नै, 5-7 दिन रह जावै, उनका के बिगड़ा था? वा ठावै है, अगर छठे दिन ओड़ै पावै है, न्यू बोली तू भी रोजाना खड़्या रह, कद सी जाऊं बाबू मैं उनकै। तू कद जावै सै, जांदा ए कोन्या, कोई काम हो जब जा है, के तीज त्योहार देणा हो जब। न्यू भी कोनी ले, भाई पाणी का गिलास पी ले, ठीक सै, टोक्या भी कोनी। फिर तू तोड़ा सोड़ा नहीं बोल्या होगा। एक बात बता बाबू, मैं सुणी जा अर चुपचाप रही जाऊं के? कम क्यां रहूं था? बेटा, छोरी आला हमेशा हीणा होया करे, थोड़ा दब के रहना पड़े है। बात तो तेरी सही है बाबू, पर दाबा करे खराबा। न्यू कितने दिन डर के रहवांगे? कति जीणे कोनी देंगे, घेटी में गूठा दे के मारण आले हों तो सांझ तड़का। फिर इब के करां भाई, छोरी ले आऊं जाके, हैं? ये गांव वाले काल नू कह देंगे, छोरी ल्या घर ना बैठा दी तने। कोई बात कोनी, इब धानां का काम सै, 15-20 दिन पाछे देख लिए। कोई ना, मैं करूंगा बात फोन पे। रोटी खा ले, रोटी घाल रखी सै। खा रखे परोंठे। तू घणी छोह में ना आया कर, 100 बार समझा रखी है। दुनिया की बहू देखा है ना, रोज जूत बाजें घर में। फिर दुनिया की सासुआं बरगी भी कोन्या मैं, बेटियां की ढाल राखूं सूं। या घणी बोलै है ना, जब बोलूं हूँ मैं दुखी पायोड़ी। न्यू बोल बोल के तू स्यामी कर लेगी उसने। दो दिन चली जा अर के बिजली पड़े थी, बता। जब मैं न्यू कहण लाग रही बेबे, घर में काम सै, पाछे चली जाइए, जरूरी मेरे गेल खसी लगाणी उसने? अरे खेत का तो बिहारी करेंगे, रोटी टुक्का करना था। ओ बाबा, मेरा बस का कोनी, अपना कर और देख, भेज दे बेशक तै उसने। बस तू बोल्या ना कर। मैं तो न्यू बोलूंगी। के बात, बावले हो गए के? क्या था? काचे बेर तोड़न लाग रहे। काचे ही मीठे हैं, देखिए। हाँ, मीठे हैं, देखिए, कति काचे पड़े हैं। लागण तो लागे। मने न्यू बता। हाँ। सारी उम्र न्यू चालेगा इस घर में? क्या हो गया? संदीप आया था लेण, माँ उसके मुंह पे न्यू बोली, एक तलाक तै मैं कोनी भेजूं। कोई बात नहीं, थोड़े दिन पाछे जा आइए, मैं मिला ल्याऊंगा तने। थारे थोड़े दिन पूरे कोनी होवे, अर इब की बार मिल के कोनी आऊं, कदे न्यू सोचे के ले ल्याऊंगा, डट के आऊंगी। माँ ने कह के नै छोड़ आ। छोड़ आऊंगा, फिर एक दो दिन डट जा, नहीं तो न्यू सोचेगी मेरी जिद या करे है। आज तो नाटी है। माने तो हाथ कोनी, माने तो माँ की गा। मैं तेरे भले के कहूँ हूँ। ले, ठीक सै। खा ले बेर। मेरा गला भी ठुवा दे काच्यां में। ताई, ताऊ, सै के? के हो गया नवीन? भाभी, ताऊ कोनी? तेरा ताऊ तो प्लाट में जा रहा है, के काम था? थारी कस्सी चाहिए थी, म्हारी का बिंडा टूट गया, नलका खोदां थे। ल्याऊं हूँ। ठीक है भाभी। ले दे जाइए तावला ए। ठीक सै भाभी। यो कस्सी किस पे ले गया? बहू पे ले गया होगा। जब मैं तो रोऊं सूं तने, दादी पाक गई या घर में। इन्हें मैं बताऊंगी। इसमें दादी पाकण वाली कौन सी बात होगी? तो बिना बुझे क्यों दी उसने? ए, दादी गाम की, बाहर निकल के बे। के हो गया माँ? तू घणी बड्डी सरपंचनी पाकगी के इस घर में? अक तेरी ए चालै सै। तो इसा के कर दिया मन्ने? उसकी कस्सी क्यों दी तने? न्यू बोल्या म्हारी का बिंडा टूट गया भाभी, नलका खोदां हां, दे जागा थोड़ी देर में। फिर हमने ठेका ले रखा है के? मोल खरीद लेण दे, जाके वा कस्सी लिया, ना भिड़ा दूंगी पकड़ के तने। ईब तो ले गया माँ, अगला घर ती भी कोनी पहुंचा अर इब्बे लियाऊं। मन्ने उसतै कोई मतलब कोनी, चुपचाप आगे नै होके वा कस्सी लिया, ना गेर के ढीकरे में आग ला दूंगी तेरे मैं। तेरे बाप के तै ल्याई थी वा, बिना बूझे दे दी। तू हर बात में मेरे बाप ने क्यों अड़ा करे? उसने तेरा के ठा रख्या है? अरे डट जाएगी कि नहीं? वही चीज पड़ोस में दे ही दिया करें। इसे तेरे पड़ोसी भले कोनी, वो तेरे कितने काम आवे हैं। अर इसने बिना बूझे कस्सी दी है कि उसती घणी बड़ी दादी पाक रही है के तू? हाँ सूं। ना बनेगी दादी तो तू, हैं? आज तो मार दिया माँ, आज के बाद हाथ ना लगा दिए। क्या करेगी? क्या करेगी? मैंने को छोड़ मने। क्यों घर ने उजाड़न लाग रही है? उजड़ गया ये तो बाबू, इब ना बसे। हाँ, तार दे लत्ता। तार दिया, पर तन्ने तरवाया नाश करणी ने। शर्म से चले जा। मैंने को मेरा हाथ ना लगा बाबू, डांट ले, ये फोड़ करूंगी इसने। तू भीतर नै हो ले। फोड़ देगी या। कर ली होगी स्यामी, शर्म कोनी आंदी के तने? इसका कोनी शर्म तो, बेशर्म का। वा कस्सी खाण की चीज है? फिर क्यों दी इसने? पड़ोसी का पड़ोसी काम आया करे। तू आ काम सबके, मैं कोनी आऊं, मेरे लगता तलाकी भी। सब तै बुरे कर दे हमने। तू इसा भला बने सै। बाबू लिकड़िया नै तावला सा, कितनी बार होगी? डट जा रे। कसूता काम है बाबू तेरा तो। के आग लागी, शांति तै हागण भी ना देता। बात सुन ले, रजनी का फोन आया है। के कहती? कहवै के थी बाबू, कत्ती अति आली है, इब नाश होगा। अरे जब के बात भी तो हुई होगी, फूकेगा मेरा मुंह माथा के मैं? तेरा कोनी फूकूं, अगला का फूकूंगा। रजनी का फोन आया था, बेचारी रोवै थी, उसकी सासू ने मारपीट करी है उसके गेली। अच्छा रे, यो तो करड़ा ही काम कर दिया भाई उन्होंने। रोज रोज रोला रखे थे छोरी गैल, ये बात भी ठाण लाग गई। बाबू, तेरे पै समझाई जांदी हो तो समझा ले। अर जब मैं मेरी पैड़ा पर चाल पड़्या ना, नू सोच लिए, कुणबा घाणी कर दूंगा, बाहण का घर कोनी देखूं। बिना काम की बात ना करया करे, छोरी ब्याह रखी है उड़ै। चल, बात करके आवांगे, उड़ै समझावांगे। इसे समझणी होंदे ना, तो मैं पहले समझ लेंदे बाबू। अर मैं तन्नै कहूँ, पांच चार बरण के माणसां नै ले चाल, और उसकी बेइज्जती करेंगे ना, जब बुड्ढी की आपे ना जबान बंद हो जाएगी। किसे की जरूरत ना सै, मैं एकला ही बतेरा। कई दिन हो लिए उननै, आज सुणा के आऊंगा बढ़िया बढ़िया, जब बेरा पाटेगी उननै। ना तो अपनी छोरी ले आवांगे, इतनी फालतू भी ना सै म्हारी। बाबू, तू ए तो ढील बरत दे है, नहीं वे चूसक जावांगे। कोन्या बरतता, सैर दिन बुरशट पहर ले चल, मैं देखूंगा उननै। छोरी की जिंदगी खराब कर रखी सै कती। सुणो हो। इन दीद्या नै खोल भी ल्यो, आंधे पड़ ज्या। के है? मन्नै मेरे घरां छोड़ आ। तेरे पै डट्या कोन्या जा, एक दो दिन कही थी मैं छोड़ आऊंगा। कोनी डट्या जा। आंधे तो तू सो जा, तड़के उठ के ऑफिस में चलदा बणै, के बात है? कदे नू भी देखी इस ढूंढ में के चल रहा है, चाहे कोई मरो कोई जियो, तन्नै के मतलब है? थारा तो नू ए चलेगा, यो इलाज मेरे पै हो भी कोनी। मैं करण लाग रही इलाज, मेरे घरां छोड़ आ, छूट जागा पेंडा तेरा भी, नी मेरे पै मार ना खाई जा। देख, नू तो मैं छोड़ के कोनी आऊं। ना छोड़ के आओगा तो आप लिकड़ जांगी मैं, फेर न्यू ना कह दिए बिना पूछे चालगी। नू जागी तो जाएगी भाई। मतलब तेरे कोई फर्क कोनी पड़ै, तू तेरी माँ नै नहीं समझा सकदा। तू कहण लग रहा करूंगा बात, एक दो दिन डट तो तैं। एक दो दिन में मेरे घेटी में गूठा दे देगी, आज तो थप्पड़ मारे हैं। तू के चाहवै है? मन्नै मरी नै देखणा? किसी बात करे तू? तू हंसै ना, बता दी है। अरे तेरे बिना मैं कोन्या रह सकदा, ठीक सै? जाण है, तू ए पिटवावै है। मैं कद पिटवाऊं? तो तन्नै उस दिन भी ना कही किमे, आज गदा गद मारे बाबू के आगै। तो चुप रहा कर माँ के आगै, माँ का स्वभाव इसा है, भीतर तै अपणा खातर सही है माँ। के बात, मैं चोर हूँ? क्यों चुप रहूं मैं? सारी हाण सुणी जाऊं। गरीब हूँ तो इसका मतलब नू कोनी मन्नै तलैगी। तो दुरणी कुतरणी करेगी ना तो नू ए बणैगा, मन्नै तेरे तै कही थी। मैं दो दिन बाद मैं आप बात कर लूंगा, तन्नै छोड़ आऊंगा। किमे कुचरणी ना थी, नवीन कस्सी मांगण आया था, मन्नै दे दी, उस बात पै आंदे पटापट लागी मारणे। के बात? भाई, मन्नै कोनी बेरा, तेरी माँ की लड़ाई है। तन्नै कोनी बेरा, मैं चली जांगी, बोलबाला छोड़ आ, बता दी है। नू तो मैं छोड़ के कोनी आऊं, राजी सलाम जा सकूं। आप लिकड़ जांगी फेर, कहण तो लाग रही। हाँ, जा, जा, लिकड़ जा, नू लिकड़ेगी तो। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। के बाळकां के ढाळ खेलण लाग रहे, ये ठेकरे गेल? अरे, होकटी का तवा फूट गया था, वो बणा है। पराठा? लो बाबू, कही थी ना पोजीशन लेके आऊंगा, कर दी है साची, सेकंड पोजीशन आई है। या भी घणी है, अगली बार फर्स्ट आ जाएगा। सही बात सै। सही बात कड़ै है, इब का क्यों नहीं आया? कांधा में दर्द था इसके। बाबू, यो गया भी कम प्रैक्टिस करने भी का है। बेटा, जाया तो करदा ही। कोई ना। तन्ने भाई कम लागै सै। फर्स्ट आके भी दिखाऊंगा। भाई, मैं नू कहूँ तो ना, जा एक दिन की छुट्टी मार ली ना, तो नू सोच ले, प्रैक्टिस का ऐसा काम हो है, एक भी ना गेल ना चल्या जा है। कंटिन्यू करो यार, मेहनत करनी है तो। फिर खुशी है म्हारा तो इसमें भी। बाबू, थारा होगी, मेरे तो सै कोन्या। मैं तो फर्स्ट आऊंगा, उतनी खुशी होगी। अरे घर ना रोला चाल रहा वो रे, हम छोड़ रखे कुछ तुमने? राम राम मौसा जी। ले रखी राम राम थारी। के चाहो हो? ना बसण दो छोरी का। दाऊ बस रहे हैं जी, और मन्नै समझा दी थी या। बोलती क्यों ना ये? के करया इनने? थप्पड़ मारे बाबू, और मेरा सुसरा धोरै खड़्या था। इन्नै तो छोड़, घणा दुख तो मेरा इसका है, यो ही साथ कोन देंदा। बताई जब दांदरे पाड़ै था। इब पड़वा दूंगा दांदरे इसके बेटा, तू चिंता मतना करे, हाथ भी जुड़वाऊंगा और पां भी पकड़वाऊंगा। कती गुड्डलियां नहीं चला दूंगा इन्नै। अर बुढ़िया, तन्नै शर्म नहीं आई छोरी के ऊपर हाथ ठांती हाणा? तेरी छोरी नै शर्म कोनी आई? मेरे स्यामी बोलै और ऊपर नै हाथ करै, इसनै अकल कोनी देंदा तू? यो ए ज्ञान दे के भेज राखी है के? अकल बतेरी दे राखी सै। ठीक है, इस छोरी गैल 24 घंटा तम कास राखे जाओ, के करेगी आगली? इसकै किते गोली ना मार दे, इसकै जबान सै एक लाम्बी। अरे रोज रोज के ड्रामे हो रहे सै ये। अरे बड़े बुढ़िया के काम होया रे घर नै, घर बांध के राखणा। अरे छोरी पिटवा दी तन्ने बिराणी। बाबू, यो क्या न बोला था? यो तो इसका नाम की चूड़ी पहर रहा है। यो तो जनाना, यो मर्दाना। संदीप है, चुप हो जाइए बस। आगे एक भी शब्द बोला ना, तेरी जीभ नै काट ल्याऊंगा। कोई ना भाई, गुस्सा ना करो। मौसा जी, आज बैठ के बात करो। अरे बैठण ना आया मैं आड़े, आज तोड़ करण आ रहा सूं। पर कर ले ना तोड़। सौ बार लीमी खींच ली मन्ने, मखा कोई बात कोना, छोरी का बस जा, बस जागा। हाँ, तू ना बसण दे चौधरणे। हाँ, मन्ने भी लीमी ए कर राखी है। तेरी औलाद तै पूछ के देख, के के करतूत करे है। हाँ, तो मेरी फालतू कोना तै, ले जाऊंगा अपनी ने। हम भी फालतू कोना। चुप हो जा ना तू। तो बोल से। मैं जिम्मेदारी लूं जी, आज पाछे रजनी ने कोई नहीं बोलेगा। के जिम्मेदारी मानूं तेरी? कै बार हाथ पांव जोड़ लिए, मखा छोरी ने मतना छेड़्या करो तम, पर मानते छो कोना, क्यों चालती ए कोना तेरी? म्हारे तो सींग जाम रे सैं, बिना ए बोले मार दिया है इसका। और तेरी छोरी सै शरीफ गां बरगी। माँ रुक जा तो इबे। मौसा जी, सारे ध्यान राखांगे, अर इब की खातर माफ कर दो। बाबू, इनकी बातां भैया किन ना करिए, ये जबान तो फिर जाए ठीक सै, इब किम्मे पाछे किम्मे पावां है। ओहो, डट जा जबान आळेओ, थमे हो बाप बेटा जबान के धणी, अर कतरी बाड़े, और तो डटदी ए कोनी। इब का काढ़िए तू जबान, मैं देखूंगा तन्ने। बाबू, माँ के गेली क्यों पड़ा था? अरे इसे नाश कर रखा है। अर मैं गलती मानू हूँ जी, आगे तो कोई भी किमे कहेगा, मेरा कान पकड़ लियो। बहू, किमे समझ के माफ कर दे बेटी। ठीक सै बाबू, थम क्यों हाथ जोड़ो? फेर एक बात याद राखियो, आगे किमे नहीं सुणूंगी। ए बेटी, आगे तो कोई किमे कोन कह तन्ने। ए बेटा, इनका रोज रोज का काम हो रहा सै, तू चाल अपने घर ने, कोना जरूरत आड़े रहण की। आखिरी मौका दे दे बाबू। मौसा जी, आप तो समझदार हो। आ जाओ, चाय पानी पी लो। आखिरी मौका मतलब आखिरी मौका। हाँ, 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 किम्मे कोनी हो। चलो संदीप जी। आए, ए फूड़े, तन्ने नाटी थी ना मैं 2 दिन और ना बड़िए इन बेल्लां में, फेर के लेण नै बड़ी सै? तू घणी सिर पे ना चढ़े, सारा ज्ञान सै मन्ने भी। अर इब कती ठीक सूं, सुमित की माँ ने मांगी थी घिया तो तोड़ ली। तू कती जी ना आई रह है, अपना काम कर लिया कर ने। तेरा तो जमा ए शर्म लिहाज ना रह री, के बात है? घणी बड़ी दादी पाक री है के तू? के है? क्यों जी ना रही तू इतनी? ये लोगां खातर बो रखी सै के मेहनत करके ना, ले रोज तोड़ तोड़ के दिया वा तू। अच्छा, तू तो किसे ने दे दो, और मैं एक आध दिन दे दी तो तेरे जोर पड़ जा है। कोई जरूरत ना सै मेरे तै बूझे बिना चीज देण की, यो धर्म खाता बंद कर दे तेरा। मैं तो नुए दूंगी, जितना तेरा हक उतना ही मेरा भी है। कोनी देगी, और फिर तू तेरा बाप तो शिकायत लगाओगे, तेरा ये तोड़ ली। सुन गई के? छोड़िए गई, घरा ले जाऊंगी। मैं इनको छोड़ दे, मेरे गेल माथा ना मारया करे। तू बकवास ना करे घणी। ना, ना तने के मिल गया? बुढ़ंगड़े। कोई कोई यार बुढ़ा हाड़ तुड़वा बैठेगी, मैं इनको छोड़ दे। तेरा मैं दूंगी गिया। ना सामने दे ले। शर्म लिहाज ए कोनी इसका, मैं खुआऊं तन्ने अर सुमित की माँ। तेरे लटका झंडे। मेरी तलाकण आली। अड़े लोगां ने तमाशे दिखांदी हांडे जागी। इब का बड़ जाइए तू, तेरे पंजे ने ना काटूं तड़े। इतना गुस्सा ठीक कोनी। के बात, जमा ए कोनी सुणदी? हैं? के सुणनी लाग रही है? मैं बोलूं तने? तो बोलती कोनी आए तो कहूँ हूँ। रोला होंदी तने फोन कर दिया, तने बूझी मेरे पे? के पूछनी लाग रही है? और जब पूछा कर दीवा राख ली। जाऊंगी मैं, मैं कोनी डटूं। जमा ए कोनी माने मेरी। के मानूं? तन्ने कदे मानी आज तक मेरी? आज जो हालात हैं, वे पैदा करणिया भी तू है। ते टाइम पे सोच ले तो कितने ये दिन देखने पड़ा रे। जो भी करन, सोच समझ के ना। सोच ली, इब सोचण की जरूरत तन्ने है, मन्ने कोनी। नू बता, मेरे प्यार में किमे कमी है? कद करया तन्ने प्यार? ब्याह ल्याया, ल्याके इनका आगे नौकरानी छोड़ दी, इब ये चाहे मारो और चाहे छोड़ो, तन्ने के मतलब मेरे तै? कोई मतलब कोनी। तो मेरी बात कोनी माने? बतेरे दिन मान ली, इब कोनी मानू। इब जो तेरे जी में आवे ने, वो कर लिए। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। रुत वो भी अजीब थी। तू के चाहे इब? मैं नू चाहूँ तू आड़े रह। मैं ना रहूँ, इब आ जा मेरा बाबू। नू बता। हाथ ना लगावे, दूर रह मेरे तै। ठीक है, तन्नै के कही थी? जिब मन्नै तेरे पै शुरू में आई, जिब बूझी थी, तन्नै सब तै अच्छा कौण लागे है? मेरा नाम लिया था तन्नै। अर मन्नै कही थी, तेरे माँ बाबू और उन्नै पाली पोसी, तन्नै एक झटके में कह दी थी, मन्नै कोनी बेरा पहली बात का, ये मन्नै सब तै अच्छा तू लागे है। के फिर? बात, नाटक था वो? सारे नियम मैं ही निभाऊं, सारे वादे मैं ही निभाऊं, तेरा कोई फर्ज कोनी बणदा। कही तो तन्नै भी थी जद मेरे बाप कै तै ल्याया। अब कदे भी इसी नौबत कोनी आण दूंगा जिस तै तन्नै घर छोड़ना पड़े। मैं तो इब भी कोनी आण दूं। तै घणा स्याणा ना बणे, तै तेरी माँ का ए है। इब तो कोनी डटेगी? कोनी डटूं, एक बार कुहा ले अर चाहे लाख बार कुहा ले, कह दिन आण आला है मेरा बाबू, जाऊंगी। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। दूर रह मेरे तै। छड़ के ना आज तो पहले कड़ै मर रहा था। सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। घर में रोले सब के होया करें, लेकिन तू इतना परेशान क्यों हो रहा है? बेरा नहीं यार, बस बढ़ के रहा है, तीसरे दिन रोला रह म्हारा तो। तो समस्या का समाधान कर, उस जड़ नै पकड़ जिस तै रोला हो रोज। जड़ तो मेरे लिए माँ ए है यार, और उसनै मैं किमे कह कोनी सकदा। तो फिर भाभी नै मना ले। झोला धरी बैठी वा तो आंगण में, तेरा मौसा आण लाग रहा है, ले जाएगा। और उस बिना मैं रह कोनी सकदा, मेरे नस नस बस रही वा तो। तो काट दे सुसरी नस नै, काट दे बाहर नै। अगर उसने जाण की सोच ली ना बजरंग, तो वा जावेगी, डटे कोनी। इतनी टेंशन लेगा तो बीमार हो जाएगा। जोनी वाली बणदी हांडेगी तेरे में भी, बावला हो रहा। अरे भाई, बस आ गया। ठीक, मन्नै जाणा पड़ेगा यार, एक बार डब्बा देखा है, मैं भूल गया था। ठीक। ध्यान रख बाकी आपका। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। दिल तरसे जिसमें प्यार को, क्या समझूं उस संसार को, एक जीती बाजी हार के मैं ढूंढूं बिछड़े यार को। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं। अरे। किमे वो गिलास फूट गया, वो लग गया। न्यू किस तरह लग गया? इतनी लग गया करे। इन्हें डॉक्टर के ले चाल एक बार ठा कै नै। ठीक सूं मैं, कोनी जांदा मैं किते भी। तू खड़ा हो। तू खड़ा हो बेटा। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। उठी बेटा। ठीक सूं मैं, किमे कोनी हो रहा। अरे तू उठ, इसका हाथ भी। ले। हाथ पकड़ लेता हूँ इसका, खून लिकड़ जा, लिकड़ ना रे। कि बाबू, किमे कोनी, ठीक सै। अरे तू आगे नै हो ले। रहण दे ना। यो खून टपकण लाग रहा रे। तू आगे नै हो ले। चालां। ये काम करया है यो। ए, कितनी लाग रही सै। अरे छोरा। किमे कोनी लाग रही। बेटा। दिक्कत हो जाएगी। छोड़ दे। किमे कोनी हो बाबू, चालो थाम। अरे तू बावला ना बणा, आगे नै हो। खून टपकण लाग रहा है इसका, इसने काढ ले आगे नै। न्यू कोनी होया करै मौसा जी। रोज रोज का तमाशा बना रखा तुमने। सारे उल्टे काम तेरे कर्मां में लिख रखे सैं। हाथ के क्यों भाई? राम राम जी। मेरे पां छूण की जरूरत ना सै। नस काट ली। बढ़िया होया, मरा क्यों ना? रुक जाओ मौसा, शर्म आवे सै किमे बोलते हाण, अगले कै पहले चोट लाग रही सै। तमने शर्म आवे के? नहीं, यो मर जाएगा तो तेरी छोरी ने तो लोग मिल जाएंगे, मन्ने तो बेटा कोनी मिला। तू आया के लेण नै आड़े? अपनी छोरी लेण आया सूं। तू तेरी छोरी ने ले जा आड़े तै, क्यों मेरा ढूंढ का उटमटीला ठावे है? जा। पाछली बारी हाथ जोड़े थे ना, मौका देख गया था, कर दिया ना फिर वो काम तुमने। फेर इब के इसका अगले पाछले रो लिया हमने। मौसी, एक तो जबान संभाल के बोल ले, फालतू ना बोले। चाल ए रजनी, ठा बैग। तू तो बोले ए ना, चुप रह, ना धरती में गाड़ दूंगी, खड्डा खोद कै नै तने। अरे हाथ जुड़वा ल्यो, मुश्किल तै छोरा राम के घर तै आया है। ये तो राजी सैं, मर जा तेरे। हाथ तो तम जुड़वा ल्यो, इब थारा म्हारा निभै कोन्या रिश्ता। छोरी, सुणती कोन्या तने? या तो सै बेघन की जड़ सारी। पकड़ा इसके। Our new मत सोचिए, छोरी न्यूए लेके जाऊं सूं, घसड़ाऊंगा थारी खराब माटी कर कर। जा मौसा। ना यो खागा हमने। के रह गया? इब तो सब किमे रह रहा है, पाछे किमे कोनी रहवैगा। सब किमे तेरा है, तने मेरा तो खत्म कर दिया, सारे हक खो दिए तने। आखिरी बार सोच ले, ये भी मौका है। तू चाल यार। डट जा रहा है। चाल। मेरे गई। चाल, चाल, हाथ जोड़ूं तेरे आगे। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। घटिया रिश्तेदारी टकरा गई भाई। इतने दिन हो लिए, ना तो फोन करते, ना बूझते, अक के करणा है, के ना करणा। कै दिन और बाट देखां भाई? बाबू, बाट देखण का कोई फायदा कोनी। न्यू कर, उनते पैंडा छुटवा ले, ना उनके आगै हाथ पांच जोड़े। उन्हें चिंता कोनी, ले रे थारी बहू जा री है उसकी, गांव आले के कहेंगे। अपना कोर्ट में चल और तलाक के कागज बनवा ले, छुड़ा पैंडा उनते। बावला हो रहा है के तू? गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी सै बेटा, रिश्ते बड़ी मुश्किल तै जुड़या करें, न्यू ना तोड़या करते। देखूं, मैं बात करूंगा जाके एक बार। बाबू, रिश्ते तो बहुत पहले टूट लिए। अरे, के सांह तै पहले मर जाओ, उनने कोई सोच कोनी। इसे रिश्तेदारी कै आग लगा, वही लगा के कोनी चाले हैं। ले, म्हारी गलती होगी अर छोरी ने खंदा द्यो। बेटा, पहल तो किसी न किसी ने करनी पड़ेगी। छोरी आले हां हम, झुक जां जाके, बूझ ल्यां उनके मन की। बाबू, उनके आगै घणा ना झुकै, उनके घणे भाव बढ़ेंगे। एक बात सुन ले, कोर्ट में चल और तलाक के कागज बनवा, छुटा पैंडा उनते। ये साबत उम्र दुखी रखेंगे। भाई, यो फैसला ना तो मैं कर सकता अर ना तू। रजनी, के करणा बेटा? मैं के बताऊं बाबू, जो थामने ठीक लागे वो देख लो। ठीक सै तो काल वकील धोरै जाकर बात करके आऊंगा मैं। कर लिए, अर वकील ने कह दिए, अच्छी मरोड़ी चढ़ावै उनके, खींच के लेवै। कसर ना छोड़ूं मैं। जब वे न्यू चाहवैं रिश्तेदारी खराब होवै, तो होणे दे। तारक पै तारक करवाणी है बाबू, तोळा पैंडा छुटै। सै के रै, कौन सा है? कड़े मर रहे हो? तेरा बाप ने बोल रहे। के बात है? अब्बल बड्डा के तू, जबान संभाल के बात कर ले। मन्ने इतना टाइम कोनी बात करण का, ठीक सै? जो काम आया उनते बात करूंगा मैं। एक तो ढंग तै बात कर ले, हिंदी में कह दी समझ में कोनी आंदी तेरे। बोल संदीप, के बात सै? बुढ़ंगड़, बात सुन ले। ओए, मन्ने तेरे तै कह दी ना, एक बार आराम तै बात कर ले। ना मर ले ना। बुढ़ंगड़े, तेरे बाप ने जाके कह ले, आड़े सांस काढ दे, साले की नाड़ तार दूंगा। इसकी तो जबान टूट रही सै। डट जाओ ना, एक बार बात तो सुन लो। साला खानदान ही सा गंदा। लिमिट में रह ले। बताऊंगा तेरी लिमिट है। फर्राटा, डट जा। छोरा, तन्ने तो करड़े काम कर दिए भाई। यो हंगावड़ा दिखाइए। कड़े दिखाइए? रुक जाओ, सुन तो लेण दो अगले की। तो या के गू खाण ने साड़े यो? मेरी बात सुन लो ध्यान तै। मेरी बेबे ने तो साइन कर दिए तलाक के कागजां पे। जा टींगर ने लेके आ जाइए, राजी सलाह साइन कर दियो, नहीं तो कोर्ट में घसड़ावांगे और पुलिस के जूत लागेंगे और 10 लाख रुपये जुर्माना लागेगा। ठीक सै, जा आड़े तै, आ जावांगे हम आपे। आ जियो, अर बात सुणे, तेरा घर ना रहा था ना, जब पांच चार मार दिए, ओड़ै आइए, ओड़ै देखूंगा तेरा हंगा। तेरा थोड़ा सा और रिमांड तार के भेज दूं। अरे डट जा ना। रिमांड ओड़ै तारिए, खाखे और देना का खड़े खड़े मुत्ता सांस भी कोनी आवा तने। जा। बना भाई पहलवान है। अरे चला जा। चले जा भाई। क्यों एक तलाक के गैल मर्डर का भी चलवाओ म्हारे पे मुकदमा। तेरा छो कोन डटै है, हाथ ठाणा जरूरी था उस पै। अरे बाबू, रिश्ता करण तै पहली देख लेंदा किन गैल जुड़न लाग रहे हाँ। नराए। न्यू आदमी का भीतर बड़ के कोन देख्या जा। जिंदगी नरक बना दी साळां नै। ठीक सै, उन बजरंग नै कह दिए, सवेरे उड़ै चालांगे कोर्ट में। बाबू, 9-10 लाख रुपया में फैसला कर देंदे ना, वो साले दे हमारे, अर फैसला भी हो जांदा, उनकी अक्कड़ लकड़े रे। अरे डट जा तू, समाज सै यो, समाज की हमने सुननी पड़ेगी बेटा, रहना हमने। रजनी है। ठीक छुट्या पैंडा इब, सुख का सांस आ जाएगा। के बाबू? ले बेटा, उसने भी साइन कर दिए सैं। तेरे हाथ में तलाकनामा है, हटा दे उसके नाम का सिंदूर अपने माथे में तै। ठीक है बाबू। इब यो भुंडा मुंह ना करे, तेरा सुख खातर करे हमने यो काम है, नी घर नै कोई बैठा के राजी कोनी। अक्षय का फोन आया था तेरे धोरै? ना बाबू, मेरे धोरै तो कोनी फोन आया है। उधर फोन कर दे एक बार, आ जाएगा। चलो ठीक सै, मैं कर दूंगा फोन बाबू, भड़क ना लेवै। देख कुंडू, बात इसी है, छोरे के पैर में लचक है, बाकी सब क्यांहे की मौज है। सरकारी नौकरी लाग रहा, 3 किल्ले आवैं, वो भी पाणी आले। चालता फिरता ठीक होगा। हाँ दाऊ, घूमै फिरै है न्यू तो। बस तो फिर के दिक्कत सै? ना दिक्कत है तो फिर आगे बात बढ़ा दूंगा मैं। हाँ तो कर ले बात। इसा रिश्ता मिलै कोनी। बाकी बता दी थी, छोरी तुझ पर है। सारी चीज बता रखी है। न्यू है भाई, काल नै कोई दिक्कत ना हो जाए बस। किम्मे दिक्कत ना होए, वो तो बहू की बाट देखे है, उनका घर खुल जाएगा ना, उनकी मौज हो जाएगी। ठीक सै तो बढ़िया है, दिन देख के और उन्हें बुला ल्या, छोरी नै देख जाएंगे। उनतै भी तो बात करूंगा। हाँ तो बात तो करेगा, जब तो कहूँ सूं पहला उनतै बात कर ले। हाँ फिर न्यू अपना जो भी चुन्नी उढ़ाई का करना है, थमने के करना है, बातचीत करके और आगे बात निपटाओ। इब तो भी फारिग हो लिए सारे काम तै, केस भी निमट लिया छोरी आला। तो आपनै तो बेरा ही है, थोड़ा बहुत तो किमे बणै है मेरे बीच में। उस बात की चिंता मतना करे, मन्नै बेरा सै। गुट्ठी कहो तो गुट्ठी ले लिए, और पैसे कहे तो पैसे ले लिए। ना, पैसे दे दियो, गुट्ठी गाठी बतेरी है, पहरण का शौक कोनी उन्हें। ठीक सै। अक्षय जुबान का पक्का है, तेरे तै कही थी ताई, इसका गंडा जरूर पड़वाऊंगा, उस्से काम खातर आ रहा हूँ। तो अच्छी बात सै भाई, अर उम्मीद भी तेरे तै थी मन्नै या तो। मैं तो उम्मीद पे खरा उतरया हूँ, थम उतरोगे के नहीं? अक्षय, तू टेंशन ना ले, जो तन्नै कही थी ना, वा बात पूरी करांगे। तन्नै न्यू कही थी चैन बनवानी है, बनवा दें 1-2 तोले की। 1-2 तोले की कही थी, मेरा गला नहीं दिखना चाहिए। तन्नै बेरा है ना, तेरा ब्याह हो कोनी। किसी नै 1 करोड़ रुपये दे दिया तो भी ना मानै कोई। कोई बात ना अक्षय, तू कहोगा ना, उतने तोले की बनवा दूंगी बेटा। इब न्यू बता, छोरी किसीक सै? छोरी, इसके धोरै खड़ी कर दोगे ना, यो दिखना ही बंद हो जाएगा। अच्छा, इतनी सुथरी सै? घणी सुथरी छोरी है। चलो। एक तो मेरी बड़ाई करै अक बेइज्जती, न्यू भी बता दे। अरे मैं बड़ाई ए करूँ हूँ, तेरे ब्याह आओगी तो तेरी बड़ाई सै। या बात भी सही है भाई। ठीक है, गाम में रुक्का पड़ जाएगा अक डिम्पल कै इतनी सुथरी बहू आई सै। अरे लोगां कै आँख हो जाएगी जो जळै थे। जलदे बलदे तो घणे हैं भाई, किसका मुंह पकड़ ल्यां। तो बाकी थारी ओर तै पक्का है सौदा, तो अगले बता दूं? हाँ, बता दे। अरे इबे किते जिक्रा जुक्रा ना करियो, बांझी मारनी भी पा जाया करै। पहला यो ही जिक्रा करया हमने। ठीक सै, उन्हें कोई दिक्कत कोनी।